बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. मोगच्या भावा आणि बहिणीनो, लोरसाचे चेडू इन्सुली आणि फरसूचे चेडू गावठणवाडी यांचे मॅरेज झालेले असा, कोर्टातून मॅरेज झालेले असा, गव्हर्नमेंट सर्टिफिकेट असा आणि त्यांचे आज काजार जातले. बिशप वेलकम वेलकम सीट. ज्युडिशियल विकार वेलकम सीट या. ज्युडिशियल विकार आणि बिशप साहेब, लुईसाचे पहिल्या बायलेचे कोर्टातून डिवोर्स झालेली असा आणि ती तुमच्याकडे केस असा 2 वर्ष झाले. किती झाले त्याचे? जायत ना, कित्याक जायत ना? तुम्ही का देव असात? कोर्टाची डिवोर्स ऑर्डर असा ना त्यांच्याकडे. कॅनन लॉ ते रोमात हैसर ना, हैसर देव पण वेगळे असा. इस्रायलात कोण कॅथलिक नात, कॅथलिक 16th सेंचुरी कोण नसलेले. कित्याक जायत ना ते ज्युडिशियल विकार? लुईसान गाळ्यो दिल्यो. कित्याक रे गाळ्यो दिले तुका? तेका फादरीक गाळ्यो दितात वेगीन करूंक ना म्हणून. तुवें पैसे दिले, पैसे दिले ना त्याने. कोर्टाचे झाले झाले. तुम्ही किती देव, तुम्ही हे करतात का देवाच्या नावानं लोकांनी ब्लॅकमेल करतात किती? असे करू नकात ना. किती गाळ्यो दिल्यो ज्युडिशियल विकार. गाळ्यो तुम्ही देवान माफ केली. जिजूक टांगलो तर देवान माफ केले. तुम्ही गाळ्यो हे किती ना माफ करूचे तुम्ही सगळे. हां, ते खंय आसा सगळे डॉक्युमेंट्स? ते बिशपाकडे दी, सही कर. हां बिशप कितें ना तूं म्हणता पळय ते बिशप हाऊसाक हे लागतलो, ऑडिट लागतलो. हां सही कर. हां जालें. मोगच्या भाव भयणीनो, नवरो खंय आसा? म्हाजे सामकार पळय. ही मुदी हांव तुका दिता सुकांत. कितें रे हे तोंडात कितें आसा रे तुज्या? व्हडल्यान उलय रे. तंबाखू खाताय? हय रे बामट्या. ही मुदी हांव तुका दिता सुकांत तशेंच दुखांत, पिडेन तशेंच बोलायके. हांव विश्वासी रावतलो. वोकालीकडे आमने सामने पळय, आमने सामने. हां, ही मुदी हांव तुका दिता सुकांत तशेंच दुखांत, पिडेन तशेंच बोलायके. हांव विश्वासी रावतलो. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. मोगच्या भाव आणि बहिणीनो, देवान तुमकां संवसारात कित्याक हाडला? देवान तुमकां संवसारात एकमेकाचो मोग करूंक हाडला, एकवटीन रावूंक हाडला. आणि फादर बिशपान लोकांची कामां करूंक जाय, लोकांची त्रास कमी करूंक जाय. हां, फादर कमी करूंक जाय आणि बेगीन ते एनायलमेंटचे केसीस वगैरे सगळे फादर बिशपान सगळे करूंक जाय. मोगाच्या भावा भयणीनो, ह्यासाठी आम्ही देवा लागीं मागुया. जेजूच्याच नावान बापा हे मागणे करता तुका. आणि लुसाचे कोर्टातून मॅरेज झालेले असा आणि कोर्टातून पहिल्या बायलेचे डिवोर्स झालेले असा. हे सगळ्या फादरनी मान्य करूचे आणि त्यांचे सॅक्रेमेंटचे काजार करूपाचे. ह्यासाठी आम्ही देवा लागीं मागुया. जेजूच्याच नावान बापा हे मागणे करता तुका. देव बरें दीस दिवं तुमकां. इन द नेम ऑफ द फादर and of the Son and of the Holy Spirit. Amen. देव बरें दीस दिवं तुमकां सगळ्यांक.